Hello, hello. आ रही है आवाज बजरंग? हाँ, आ रही है विनेश तेरी, मेरी आ रही है? तो एक बार जुड़ लेंदे सारे भाइयां ने एक बार, सब तै पहला सारे भाइयां ने राम राम भाई, जितने भी जुड़ रहे हैं, सब ने राम राम है। Okay, okay, no problem. एक बार मैं कैमरा साफ कर दूं भाई। सारे भाइयां ने एक बार फिर तै राम राम भाई, जो बाद में जुड़े हैं उनने भी एक बार फिर तै राम राम। एक बार मगा और आदमी जुड़ ले अपने सारे, फिर एक बार बात शुरू करेंगे, क्योंकि बहुत सारे लोग हैं जो राजनीति कर रहे हैं, अलग-अलग तरिया की बात करण लाग रहे हैं। इतने तो हम चुप बैठे थे कि भाई एक बार जो कोर्ट में केस कर रख्या है जिनने, उनका एक बार एक क्लियर हो जाए है, उसके बाद में अपनी बात रखें, जब कोर्ट में जाए लिया था मामला सारा। करे विनेश शुरू? हाँ, कोई दिक्कत नहीं है, मेरे ख्याल से जुड़ लिए। हाँ, वो इधर। तो भाई एक बार फिर सारे भाइयां ने राम राम, और जितने भी लोग सुनन लाग रहे हैं उन तो सारा तो बताओगे भाई, क्योंकि कुछ आदमी हैं जो पहला तो बिल में बड़ रहे थे, जब ब्रजभूषण की बात थी, जब छोरियां के मान सम्मान की बात थी, इब वे बरसाती मिंडक नहीं हो हैं, उनकी तरिया बाहर लिकड़ आए हैं इब। ब्रजभूषण ने उनतै कह दी कि बेटा बाहर लिकड़ो तुम, थारा समा आ गया है इब। तो वे लिकड़ आए बाहर, समाज में अलग-अलग चीज फैलाण ती आ। इब वे समाज के ठेकेदार बन गए, तो उस चीज पर बात करेंगे इब, क्योंकि बहुत सारे लोग थे जिनने हमारा सपोर्ट करा। पूरे देश में थे, बस 10-20% आदमी थे जो इनके से भाई जो ब्रजभूषण का सपोर्ट कर रहे थे। तो 10-20% भाई और पैसे वाला आदमी है, सबने खरीद भी लेगा और वो भी दबंग आदमी है। तो सारी ढाला तो जिनका जमीर ना है ना, उनने सारी ढाला घेर लेगा अड्डा। तो इनका जमीर इब जाग्या है, जब ये मामला आया है ट्रायल का, जब जाग्या है इनका जमीर। एक तो मतलब दुख हुआ हमने तो ये जान के कि मतलब कुश्ती का, जिस कुश्ती खातर मतलब मैं पर्सनल लेवल पर अपनी बता दूं, जिस कुश्ती खातर मैं मखा एक आधा मेडल जीत के हम इस कुश्ती ने थोड़ा आगे बढ़ा सका, थोड़े से बालकां का हौसला और बढ़ेगा। हम भी बड़े पहलवानां ने देख देख सीखे थे। हम भी जब पहली बार सुशील मेडल ल्याया था कि भाई अच्छा न्यू भी ओलंपिक में मेडल आवा, हमने भी ल्याणा है एक दिन। तो वो क्या हम भी थोड़ा सा कंट्रीब्यूशन करा उस कुश्ती में, थोड़ा सा काल ने इस कुश्ती में दो मेडल ल्यावांगे तो और बालक आगे बढ़ेंगे, आस पड़ोस के गांव के बढ़ेंगे, गुआंढ में तो जाओगे बालक। तो वो हर एक अलग अलग एरिया तै हम आए हैं, तो बस एक वो संघर्ष करके ना हम इतने ऊपर बढ़े हैं। और उसके बाद में मतलब उस कुश्ती ने बदनाम करण खातर कुछ लोग जो मतलब अपने आप ने भगवान बतावे हैं जो कुश्ती का, एक्चुअल में है नहीं, वह इंसान के लायक भी नहीं है, मैं तो न्यू कहूंगी। वो लड़कियां की इज्जत करने भी नहीं जानते किसी भी लेवल पे। और वो कुश्ती ने भलाई के उसमें दिखा के आगे एक वो करके ना, वो बस राजनीति चमकाने के चक्कर में लगा लो या उनकी दाल ना गलन लाग रही है इसके कारण लगा लो, क्योंकि उनने बेरा लाग लिया कि हाँ थारा सबने बेरा लाग लिया कि ये किस लेवल के आदमी है, कितने मतलबी स्वार्थी आदमी है। अपने मतलब में जब भी होया करदा, जब तो पैरां में पड़े रहा करदे ब्रजभूषण के कि गुरुजी मेरा इसमें नंबर डलवा दो, गुरुजी वो ट्रायल मत लेना, गुरुजी ये वेट मत दिखाना। वो जब तो सब कुछ ठीक था, लेकिन जैसे ही वो गुरुजी हट्या, उस गुरुजी ने बचाने खातर फिर उस गुरुजी ने उतना कर रखा था, उसका चुकाने का तो इसका फर्ज बनाया था, है ना। वो गुरुजी की वो वापिस लौटाने खातर फिर वो आए हैं, सामने आए हैं। और मतलब दुख इस बात का है कि कुश्ती का सहारा लेके, जिस कुश्ती में इतने लोगों ने एक इतने साल ते कंट्रीब्यूशन दिया है बढ़ाने खातर, उस कुश्ती ने न्यू फेसबुक पे मतलब आना मेरे खातर, बजरंग खातर, हमें ट्रेनिंग करने लाग रहे हाँ, और मतलब जिस कुश्ती नै बचाण खातर हम 6 महीने, 7 महीने हम खून के आंसू रोए हां, उस कुश्ती में एक तो बार-बार हमनै भी सफाई देणी पड़ रही है, या मतलब अपणी बात भी रखणी पड़ेगी बार-बार, लेकिन फेर वो है कि किन खातर रखण लाग रहे हां हम इन दो चार लोगां नै, मतलब समाज में इन दो चारां नै, मतलब काम में यो है कि कुश्ती नै क्यूकर बदनाम करें, खिलाड़ियां नै क्यूकर बदनाम करें, खिलाड़ियां में क्यूकर फूट डालें, क्योंकि इसका इनका, विनेश, एक मिनट विनेश, ये है ना, ये बरसाती मिंडक लिकड़ कै आए हैं ना, ये जब कड़े थे, जब 28 तारीख नै जब छोरियां का जब रोड पर घसड़ाया जा रहा था, 4 तारीख का मामला था, चाहे 28 तारीख का मामला था, जब तै एक भी ट्वीट ना आया, जब ये देश की बेटी नहीं थी, जब तै ये न्यू कहैं थे ठेकेदार, मैं नाम लेके उन्नै बड्डा ना करणा चाहता, क्योंकि वो समाज में कति जीरो रहे हैं, समाज खातर उन्नै कुछ करया ही नहीं। उन्नै भी न्यू देख्या कि भाई हाँ, इन बाळकां का सहारा लेके थम ऊपर नै उठ जाओ, अगर इनका नाम लेके थम ऊपर नै दोबारा तै राजनीति चमका दो अपणी। उन हम दोबारा तो नहीं, समाज में उनकी जो इज्जत है, वो हमनै बेरा है, जिसी भी है। वे जब कड़े थे, जब तो उनका कोई ट्वीट नहीं आया, जब इन छोरियां के लत्ते पाटैं थे, जब तो वे न्यू कहते थे, बोले, एक भी लड़की आगे ना आगी ना, तब बोले, मैं गेल्लां खड़्या पाऊंगा। इब कड़ै गया वो गेल्लां? इब आज ट्वीट करके काल बोला, अपवित्रता, अपवित्रता। भाई साहब, जब कड़ै थी, जब 2015 में चोट में उड़ै पार्टिसिपेट भी ना हो रहा देश का वर्ल्ड चैंपियनशिप में, ओलंपिक क्वालिफाई आली में, जब अपवित्रता कड़ै थी? 2014 की कॉमनवेल्थ गेम्स की ट्रायलां में बिना सीधा नंबर गिरवा के, 2000 एशियन गेम्स की 14 की ये सीधा नाम गिरवा के, जब बृजभूषण नै तेरे खातर के कर दिया था, के कर दिया तन्नै बृजभूषण खातर? जब इब तो हम न्यू थे कि भाई चलो ठीक है, लेकिन म्हारे सारे राजनीति ना चमकै, लोग सारी समझै हैं। जो समाज था ना, वो म्हारी गेल्लां बैठा था, उन्नै छोरियां की इज्जत का बेरा है, के इज्जत हो है, वो म्हारी गेल्लां रोड पर खड़्या था, आज भी म्हारी गेल्लां खड़्या है। अर वा छोरियां की लड़ाई है ना, वा एक वो बण रहा है, महाराज बण रहा है, अपने आप नै महाराज बतावै है, सै वो कुछ भी कोन्या। महाराजा के नाम पर तो वो कलंक है, महाराजा की तो उन्नै बेरा ही कोन्या, क्यों महाराज? वो बोल रहा है कि छोरियां के बारे में इतना तो वो गंदा बोल रहा है, क्यां का महाराज है वो? क्यां का महाराज है वो? गंदा बोलण का भी एक, मैं बोलता हूँ, एक लेवल होवै कि आदमी, हाँ, एक लिमिट, उसकी तो लिमिट है कोनी। इतना, मतलब, हम अपनी फैमिली देखै है या सुणै है या पढ़ै भी है, इतने लेवल पर गंदा बोला है। वो तो जेल में, पूरी उम्र जेल में सड़ना चाहिए उसके ऊपर तो केस होते ही सीधा जेल में जागा। वो खिलाड़ियां नहीं छोड़ रहा, छोरियां नहीं छोड़ रहा, वो कोचां नहीं छोड़ रहा, किसे नहीं छोड़ रहा। और वो इंसाफ दिलवाण ले जा रहा है उसनै। वो इंसाफ दिलवा वे इकट्ठे, ये तीन चार हैं जो भुखलंडी हैं कति। एक किसान आंदोलन में पिट्या था, उड़ै चोरी करता था एक भाई, वो कह है, बोला, या म्हारी छोरी है। फिर या किसकी छोरी है भाई? या बैठी है, या देश की छोरी कोन्या? वा तो थारी छोरी होगी, छुट्टी दे थारी छोरी। हम जब 40 दिन हम रोड पे बैठे थे, उस टाइम हमने चिल्ली मार मार के कही थी कि जो या लड़ाई आज उठी है ना अन्याय के खिलाफ में, इस लड़ाई में सब आके बैठो, या लड़ाई दोबारा नहीं उठ सकती। पूरा दुनिया, पूरा समाज, पूरा देश आपने देखा है, आपने सुणन लाग रहा है, पूरे देश ने टाइम दिया है। इतना बड़ा देश है अपना, बार बार कोई मुद्दा नहीं उठ पाया अगर इतने लेवल पे। यो उठा है तो आओ खिलाड़ी सब सामने आओ। जब तो कोई खिलाड़ी ना आया स्यामी, क्योंकि अपने पे कोनी लागी ना, अपने पे लागी तो सबका दर्द होवै कि म्हारा के मुद्दा है इसमें, ये तो अपनी पर्सनल लड़ाई लड़ रहे हैं। तो ठीक है ना, पर्सनल लड़ाई हम लड़न लाग रहे हैं, जो लड़ाई हम लड़न लाग रहे हैं वो कोर्ट में जा रहा है। सात लड़कियां ने केस करा रख्या, कोई लड़की केस न्यू थोड़ी कर दे कि होया होगा, जब तो केस होए होंगे। और उस केस के ऊपर पुलिस ने छानबीन भी करके देखी है 1-1.5 महीना, उनने फिर सबूत भी पाए हैं, न्यू कहते ना सबूत, वो पुलिस देवेगी सबूत, जाके ना ल्याओ। पुलिस ने सबूत के साथ में दिया है कोर्ट में चार्जशीट, उसमें दोषी बना दिया। और इब वो कोर्ट में केस चल रहा है, और जो भी बचाना चाहो ना, वो ना बचे। थारा उसमें तो मुंह में दही जमा ले उस चीज पे तो, उस चीज में तो मुंह में दही जमा ले ये, उस पे तो ना बोले कोई। फिर वो गुरु हो गया। इतना हांगा जब लगा रहे हो ना इब, यो हांगा जब जंतर मंतर पे बैठे थे ना, मेरा कोई पर्सनल स्वार्थ कोन्या था, मेरा कोई पर्सनल स्वार्थ नहीं था। अब मैं पर्सनल स्वार्थ खातर अपनी ट्रेनिंग छोड़े, मैं भी इन भाणां गेल्लां, बेटियां गेल्लां न्यू बैठा था कि जो बेटियां गेल्लां जो गलत हो रहा है, जब ये 10 जूनियर वर्ल्ड की ये बात थी 2022 की, जब सारी छोरी इकट्ठी हो रोवै थी। हाँ, जूनियर वर्ल्ड, जो भी मुद्दा उठा है, जो इसमें जूनियर वर्ल्ड का भी उठा था, जूनियर वर्ल्ड में भी लड़कियां रूम तै लिकड़ना भारी हो रहा था। एक दो लड़कियां तो जंतर मंतर पे भी बोली है खुद माइक लेके ना कि हाँ, न्यू न्यू जूनियर वर्ल्ड में हो रहा था। जब कित्ते ये, मतलब, हर इंसान ने बोल दिया, इब इसने के करया, पहले शुरू में इसने न्यू बेरा लाग गया ना, ब्रजभूषण ने काट दिए कि ना फूट डालो, ना तो मैं मर जाऊंगा। फिर इन्हें शुरुआत करी फूट डालण की, पहले तई। फिर वो दो चार बालक थे, वो डराए हैं, धमकाए हैं, जो भी करया है, वो गए हैं, पीछे खिंच गए, चलो कोई दिक्कत नहीं हमने, क्योंकि हमने बेरा था यो चीज होणी है, इतना बड़ा आदमी के खिलाफ लड़ाई लड़नी, सिस्टम के खिलाफ में लड़न ला रहे थे, हमें कोई बड़ी बात ना थी, हम फिर भी बैठे थे। अरे फिर तो आ जाते। नहीं ना, तो कमेटी में बैठ के भी तोड़न का काम करया है भाई ने तो। उसका तो कहना है। ये भाई ने तो कमेटी में बैठ के भी तोड़न का काम करया है। अक भाई, के करना रहे हो तुम, अपनी ट्रेनिंग करो ने, कुछ ना होना आएगा। ये बात क्या था ये भाई? और रही ट्रायल की बात, हमने ट्रायल में किस तक कह दी नू, पहले भी हमने यह बात क्लियर करी थी कि हमने सीधा डायरेक्ट भेजो। हम आखिर दिन तक यह कहते रहे हैं, आगे भी यह कहते रहेंगे, ट्रायल लो, जो जीतेगा वो जाना चाहिए। और इस चीज पे मैं बताऊं। नहीं, या ट्रायल वाली बात जो बताने ला रहे हैं, ये 2022 में जो वर्ल्ड चैंपियनशिप की ट्रायल थी कॉमनवेल्थ के बाद में, बजरंग, रवि, दीपक तीनों डायरेक्ट भेजे गए थे। 10 दिन पहले ट्रायल ली गई थी, मैं थी वह ट्रायल देने वाला माता है, मैं नाटी भी थी। मैं कहा जी, इब मत लियो, आते ट्रायल ले लियो, वर्ल्ड चैंपियनशिप बहुत बड़ा कंपटीशन है, चोट लग जाएगी। मैं कहा 10 दिन के भीतर खिलाओगे तो। मान्या कोनी वो ब्रजभूषण, जब की दही जम रही थी इनके मुंह में, अक 10 दिन पहले इन बालकां की ट्रायल लियो हो। फिर वह जो अंतिम लड़की है, मैं उसने गलत नहीं बता सकती, क्योंकि वो अपने हक की लड़ाई लड़े, हम अपने हक की लड़ाई लड़ना, कोई दिक्कत ना है। वो अपने आप ने अलग मानना है तो वो मानती रहो, लेकिन ये कुश्ती की लड़ाई है। और मैं उसने, मतलब, जूनियर है वह, चलो उस बालक ने समझ कोनी, नहीं होया अगर समझ इस एज में, ठीक है, उसने भड़का दे हैं, कहवा दे हैं, उसने कह दी, वह सही है बिल्कुल अपनी जगह कि उसने हक मिलना चाहिए अपना, लेकिन हम गलत हैं, वो चीज, मतलब, वह गलत है, है ना। हम धरने पे बैठे थे या कुछ भी बैठे थे, हम धरने पे कोई, मतलब, इनाम लेने थोड़ी बैठे थे। हमारी फैमिली का एक एक मिनट इसा जाओ था, हमारी फैमिली में कौन मर जाएगा, किसे माँ बाप का बालक 40 दिन रोड पर बैठो, इतने बड़े सिस्टम के खिलाफ बैठा हो ना, वो माँ बाप धोरै बूझो जाके ना के बीतती थी उनके ऊपर। वो माँ बाप रोया करते डेली फोन करके ना कि बेटा आज ठीक सोगे, जिंदा होगे तो हमें, उन माँ बाप का कुछ हो जाता तो 6 दिन धरने पे किसने के दिया, के था खाण ना मर्द रोड है, रोड पे पड़े रहा करते, आंधी तूफान आया करता, बारिश आया करती ना, मरते मरते बचे थे बिजली के करंट का चपते चपते, 10-12 थे हम उड़े, सब किमे पाट गया था हमारा, कोई ना आया था। और वर्ल्ड चैंपियनशिप की ट्रायल थी जब मैं 7-0 तो हराई थी, ठीक है, वो चलो 3-3 तो मान्यू का मेरे गैल चीटिंग हो, चीटिंग मन्ने तो करी कोनी ना, मेरी इतनी चालती, ठीक है, चीटिंग करी तो ब्रजभूषण ने करी, उसने करवाई, मन्ने तो करी कोनी, मेरा काम था कुश्ती लड़ना, मन्ने अपनी कुश्ती लड़ी, उसने कुण जितवाया कुण नहीं जितवाया, मन्ने तो चीटिंग करी कोनी, तेरे गैल होई है तो तन्ने आवाज ठाणी थी, उस टाइम कोर्ट में जाना था। चलो ठीक है, तेरे गैल चीटिंग होगी, लेकिन मैं वर्ल्ड चैंपियन, उसके खिलाफ हिम्मत कोनी थी, लेकिन खुशी होने लगी मन्ने तो इस बात की कि मतलब चलो हमारे बालक बोलण तो लागे, उनमें हिम्मत तो आई अपने खिलाफ बोलण की, लड़न की। जो चीज हम ही मन में सोचा करते, करे कोई तो बोल ल्यो इसके खिलाफ में, खत्म हो जाओगे, चलो बोलण तो लागे, अच्छी बात है, बहुत अच्छी बात है, कुश्ती खातर यो पॉजिटिव है, लेकिन जो यो चाल रहा ना, यो बहुत गलत चाल रहा है कुश्ती के उसमें। और फिर वर्ल्ड चैंपियनशिप की मन्ने ट्रायल दी, मन्ने वहां हराई, फिर मैं मेडल लेके आई हूँ, फिर मेरा चोट लगी है, उस पर कोई न्यू ना बोला कि भाई यो बहुत गलत फैसला था, ब्रजभूषण ने 10 दिन पहले ट्रायल करवाई, ईब चोट लागी, इसका कौन जिम्मेदार, किसने कोनी आवाज ठाई किसी चीज की वो भी। इनका उस्ताद मैं भी तो वो है वर्ल्ड का, आवाज क्यों उठाते हैं? अरे कॉमनवेल्थ का मैं भी तो वो है मेडल ले आई थी, जिस मेडल को भी तीन दान छूट दी थी, जब कित थे वह रूल, जब कोई क्यों नहीं आया कुश्ती जगत का बोलणिया? ब्रजभूषण आज भी हम न्यू को हाँ ट्रायल दो, काल भी ल्यो, हम भी किसे ने हरा के आए थे, कुश्ती कोई छोड़ के राजी कोनी ना, हम छोड़ा, जब ती ना हारांगे हम ना छोड़ा, कोई भी ना छोड़ सकता गेम ने। इतने 20 साल दिए हैं, न्यू कहे ना, उस लड़की ने यो भी बोला है, मतलब दुख भी हो मन्ने इस बात का कि उसका के ओलंपिक में मेडल है, उसकी के अचीवमेंट है, उसने 1 साल तक प्रैक्टिस कोनी करी, धरने पे बैठी थी ना, जब भी खून के आंसू रोया करते हम, सुबह शाम, पूरा दिन रोया करते, पूरी रात रोया करते, आत्मा दुख्या करती, माइंड इतना खराब था, लेकिन फिर भी हमने ट्रेनिंग कोनी छोड़ी। हमारे भीतर भी वो कुश्ती की भूख आज भी, ये और आज भी हम के खिलाफ, ये अपने पर बेटा एक बार बताऊं, अंतिम जो कह थी, अगर चार पांच जने हरानिया हैं, बेटा आज तक तो विनेश हारी ना है, और ना एक भाई और मेरे बारे में भी दो तीन भाई बोल लेते कि तीन चार हरानिया हैं, हम भी के ना राखा है, हम न्यू नहीं कहूंगे हारा नहीं गए, हम भी के ना, पर आज तक तो हारे नहीं है। मेहनत करेंगे तो फिर जो ठंडा हो जीत जाएगा, इसमें कोई दो राय नहीं है। जितने ये यूट्यूबर बन रहे हैं ना, ये अपने गुरु के खिलाफ ना बोलना। ये अक भाई ये ब्रजभूषण के खिलाफ ये दो शब्द काढ दे, क्योंकि न टुकड़े वो बिस्कुट नहीं है, कुत्ते ने बिस्कुट गेरा रहा, वो बिस्कुट गेरे जा इनते। मैं ये बात आज ती नहीं बोला हूँ कि ये कुश्ती जगत बार बार में हमारे कोचेज का नाम लेने लाग रहे हैं, कि रणबीर ढाका जी हैं, हम कहो हैं, उन आदमी को आंगली ना टेक सकता अक भाई या कमी है, और भी कोच है म्हारे धोरै, लेकिन वो कोच शुरू तै आखिर तक म्हारी गेल्यां खड़्या था जब तक थम ना आए। अब उस कोच की शर्म राख के आ जाते थे। वो बेचारे रोया करते हैं कि न्यू ले बेटा, थारा क्यूं हो ना जाना है, कदे थारा गैल कुछ गलत हो जाए, वो आदमी न्यू रोया करते। वो एक गलत ना है। उस कोच की शर्म करके कोई भी शामी। वो एक गलत है, ये सिर्फ और सिर्फ समाज में न्यू दिखाणा चाहवां, हम समाज के ठेकेदार हैं, लेकिन थारी इज्जत दो धेले की भी ना रह रही समाज में। थम इसके थ्रू इसने चमकाणा चाहो हो, वा नहीं चमकेगी थारी, क्योंकि समाज भी रोटी खा है। वे इतने बड़े बड़े जो म्हारे खंडवे आले हैं, किसान नेता हैं, वे नेता न्यूए बन रहे हैं, उननै थारे कैसे घणे देखे हैं भरम फैलाणिया। ठीक है, जब छोरियां की लड़ाई आती ना, जब आते थम बरसाती मिंडक। तो अपणे खातर तो सब लड़े हैं, अपणे खातर तो सब लड़े हैं। जब मैं, बजरंग, जब हम गेम में अपने पीक पे होते हुए भी हमने न्यू बेरा कि हम 24 ते और ओलंपिक भी मेडल ल्या सकां, हम वो भी मेडल ल्या सकां, फिर भी हमने सब कुछ दाव पे लगा के हम बैठे हाँ। अरे छोड़ो कुश्ती दाव पे, हमने अपनी जिंदगी दाव पे लगा रखी है, हमने न्यू नहीं बेरा कद वो गोली मरवा दे। इतना गंदा आदमी है, इतने गंदे आदमी का, रुपया आला है, सब कुछ है उसके पास में, वो कद म्हाने गोली मरवा के मरवा देगा, हमने ना बेरा। म्हारी फैमिली भी न्यू ना बेरा, हमने म्हारी कद म्हारे माँ बाप धोरै तै बालक चले जावेंगे, हमने वा चीज दाव पे लगाई है जो कोई नहीं लगा सकता। और फिर भी मतलब म्हारे पे दोष देना। दोष देणिया कुण है? दोष देणिया नहीं तो दो चार जितना जोर कुश्ती पे, जितना जोर ट्रायल पे लगवाया है ना, इतना जोर काश उस ब्रजभूषण ने जेल में जाण पे लगवा देते, वो बाहर नहीं होता आज, वो भीतर होता जेल के। और हम भी कुश्ती कर रहे होते, आप भी कुश्ती कर रहे होते, आपने आपका हक मिलता, हमने अपना हक मिलता। ना तो आपके साथ अन्याय होता, ना हमारे साथ अन्याय होता। हमने एक टाइम मांग्या था। बजरंग, ये जो न्यू कहवैं थे ट्रायल की, ट्रायल तै भाज्या कुण है? हम ट्रायल देण ती तैयार हैं हमेशा, भाज के हमने देश छोड़ दिया किते? हम तो प्रैक्टिस करण आ रहे हाँ, हमने प्रैक्टिस का टाइम मांग्या था। और ट्रायल ले लो, कद्दे भी ले लो, इसमें तो के ठाडा और कोई बोदा, सब हारे हैं, सब जीते हैं, ये तो गेम है। लेकिन मतलब म्हारे तो एक महीने का भी टाइम नहीं दे सकते, इतने ठाडे तो हैं ना बालक, हमने जो राणी घणे बैठे हैं, तो एक महीना में तो हम इतने बड़े चैंपियन ना बन सकते। और ठाडा तो वो दसां नै हरा के आओ, वो तो ठाडा ही ठाडा रहा करे। ठाडा दसां नै हराया होगा जब भी मारेगा, और एक नै हरा के आओ जब भी मारेगा। जो ठाडा है ना, वो ठाडा रहेगा। ये तो हमने बचपन तै सीखा है, जो अगर जीतना तो ठाडा बन के जीतो। फिर इतना जोर ब्रजभूषण ने जेल में डालण पे क्यों नहीं डाल्या इनने? अगर ब्रजभूषण ने जेल में डालो, अगर न्यू हम कुश्ती क्यों छोड़ दिया? मतलब कुश्ती क्यों, मैं बताण लग रही, मेरी 20 साल हो गए मैंने कुश्ती करते आए, दो ओलंपिक में तो खा लिया ली। मेरी माँ भी घर में बैठी है, मेरी माँ के भी आँख्यां में उस ओलंपिक का सपना, मेरी बेटी का ओलंपिक का मेडल आना चाहिए, मेरा भी सपना है, क्यूकर छोड़ दूं मैं कुश्ती? जीतो और वो जाओ, लेकिन न्यू थोड़ी जीतने तै पहले न्यू कह दे मैं उसने हरा देती, मैं उसने पलट देता, पर न्यू ना होया करे है। मतलब एक थोड़ी सी बालकां ने मिसगाइड करण लाग रहे हैं बोलण खातर भी, एक हर चीज की एक लिमिट हो है, सुणन की भी और सुणाण की भी, है ना। हम किसे बालक के बारे में किमे गलत नहीं बोलते, गलत करया है ठीक है, आप अपनी लड़ाई लड़ो, आप अपने बारे में बताओ कि मन्ने यो जीता है, लेकिन दूसरा ने कुछ नहीं करया है, कुछ नहीं जीता है, वो भी तो एक गलत है ना। मतलब बालकां ने खुद सोचनी चाहिए कि मतलब आप किसके बारे में के बोलण लाग रहे हो। एक चीज और बता दूं, क्या नाम है, अंतिम बेटा, तू कहण लाग रही है कि मैं पहली भारतीय महिला बनी थी गोल्ड जीत के, या विनेश बैठी है, या भी बेटा उड़ै मेडल जीत के वर्ल्ड चैंपियनशिप में, सीनियर वर्ल्ड चैंपियनशिप में दो मेडल जीतने वाली अकेली भारतीय है या भी कुश्ती में। तो इसी बात नहीं है बेटा, आप अपने हक की लड़ाई लड़ रहे हो, लड़ो। जो जिन्हें गलत करया उसके खिलाफ लड़ो आप। आप लोगों ने म्हारे पे केस कर दिया, अक भाई कोर्ट में म्हारे धोरै नोटिस आ रहा है कोर्ट का, आड़ै ट्रेनिंग करण आ रहे। अक भाई जवाब दो। हम कितने टॉर्चर तै गुजरण लाग रहे हैं, 7 महीने हो गए। चलो हम बोलण ना लाग रहे, चलो हम ही आके दिखाण ना लाग रहे। जंतर मंतर पे बैठे थे तो शायद लोगां दिख जाया करता, हम ही रोवां हाँ, दुखी हो रहे हैं थोड़े से, लेकिन उड़ै भी रात ने कुण कैमरे लगा रहा था, कंबल में बड़ बड़ भी रोया करते हम, इसा भी टाइम था, रूम में जा जाके भी हम रोया करते। हमने बेरा ना किस किस चीज के ऊपर रोया करते, कई भाई साले टाइम लिकड़ जाया करता, रोटी भी ना खा पाया करते, पूरा पूरा दिन भूखे बैठे रहा करते। लेकिन क्या करां, अभी लड़न लाग रहे थे ना लड़ाई, ठीक है विनेश। लड़न लाग रहे हैं, अभी लड़ेंगे। मतलब मन्ने, मेरी माँ ने एक चीज सिखा रखी, बेटा इंसान भलाई दे ना दे, परमात्मा ने भलाई जरूर देनी चाहिए, इसा काम करना। तो इसा काम मन्ने, मैंने बेरा मेरी आत्मा था कि हमने वो काम करया है कि परमात्मा हमने जरूर अपना आशीर्वाद देवेगा। चलो भाई, या बात बताण ते आए थे, और रोज रोज हम भी ना उनकी तरियां ठाली कोन्या भाई, वे बरसाती मिंडक लिकड़ रहे हैं जो, वे अपने उस्ताद ने बचाण ते लिकड़ रहे हैं। वे दो तीन मोस्टंडे हैं जो, एक वो बाबा बन रहा है, बाबा ने भी क्यों कलंकित करण लाग रहा है मेरे भाई। तू कुश्तिया कोच भी था, बतावे है, मन्ने तो बेरा ना, पहलवान भी बताओ, किसा पहलवान था, कुण तने रुस्तम तैयार कर दिया, वो भी बता दे तू। बजरंग, जितने भी बोल रहे हैं ना, तो एक काम करो ना, पूरा कुश्ती जगत इकट्ठा बैठ जाओ, ठीक है? फेसबुक का पर तो मैं बताना नहीं, कुश्ती ने बदनाम करने की। अरे ये आवे न्यू है फेसबुक का पूरा कुश्ती जगत एक जगह बैठा लो, कित्ते भी मीटिंग टेक लो, और जित भी न्यू कहोगे कुश्ती लड़नी, हम लड़ांगे। तम क्यों सरकार पे वो देण ला रहे हो कि सरकार ट्रायल करवाओ, फलाना करवाओ? तम ठाडे हो ना, तो लड़ो लड़ाई, चलो आप ही करांगे कुश्ती। कुश्ती वाले बैठेंगे चौगरदू मैटां के, आप ही लड़ांगे कुश्ती, जो जीतेगा वो चला जाएगा। और कुश्ती वाले इकट्ठे करो, हम मांगेंगे जवाब। नहीं, अगर हम गलत होंगे तो हम हट जाएंगे पीछे ने। और हम गलती मांगेंगे, हम गलत होंगे तो कितने भी घर परिवार छोड़ दो, हम छोड़ांगे, लेकिन पहले हमारी सवाल का भी तो जवाब दो ना, हम भी तो आपके बालक हाँ। हमने भी तो इतने साल कुश्ती ते दिए हैं, हमारे सवाल का जवाब दे दो। एक बार कुश्ती जगत ने इकट्ठे कर लो, तुम ठेकेदार बन रहे हो, कुश्ती जगत ने इकट्ठा कर लो, सारे इकट्ठे बैठ के एक बार हमारे सवाल का जवाब दे दो, हम थारे का देंगे। और फिर तुम न्यू कहोगे ना, यो काम करना, हम वो काम कर देंगे, हम पाछे ना, हम खुद हट जाओगे। हम रेसलिंग में कदे दिखे ना आएंगे तुमने, और बताओ। हाँ, बस कुश्ती जगत ने इकट्ठा कर लो। फेसबुक का पे यो, ये फेसबुक का की लड़ाई है ना, वो तो ठाली बैठा है, दो बार तो लूट लिया, ठीक है, राजनीति न्यू ना चमके। जुकर चाव है ना, छोटी सी थी मैं, जब सीनियर में आई थी, मैं मुंह कान देखा, मैं पहलवान जी कुछ बता दो, पहलवान बन जा, इतनी इज्जत करया करती, मैं आंख्या मां लड़के बोलने की हिम्मत ना थी मेरी, लेकिन उसने अपनी इतनी माटी पलीत कर ली, इतना गंदा, हमने क्या ठा रखा है, हमने क्या ठा रखा है? मतलब उसका मन किसा लगा है, उसका भावना यह है कि उसके ऊपर कोई मेडल ना जीत ले, उस तो वो न्यू चाहवे कि ऊपर तो घणे हैं भाई, उस तो ऊपर तो घणे आदमी हैं भाई। अरे तो मेडल रिकॉर्ड पड़े हैं तो रिकॉर्ड टूटण ती बण्या करे, रिकॉर्ड ठीक है ना, पहलवान अच्छा था, पैदा हुआ है। पहलवान अच्छा था, लेकिन इब जो चाल रहा है ना फिलहाल, इंसान मन्ने नहीं लगता भाई अच्छा होगा। अच्छा नहीं है, मन्ने नहीं लगता इंसान अच्छा होगा। बजरंग, के पहलवान अच्छा था, के बेटा एलम भेज रखा है, जब कि था पहलवान बढ़िया था तो। चलो ठीक है, वो भाई ब्रजभूषण मेहरबान था। ब्रजभूषण मेहरबान था, लेकिन वो मेहरबानी करवाया भी तो करता ना, सपोर्ट लेके ना। वो चीज मान ली, वो चीज भारत मेडल लेके आया, उसकी हम रिस्पेक्ट करे हैं। न्यू कहना मिला को नहीं, जब यो कमेटी में बैठा था ना, जब भी ब्रजभूषण तो लुक लुक के मिल के आया करता, न्यू पूछा करता, "गुरुजी बताओ अगला क्या सवाल पूछना है उनसे।" बिल्कुल। ये काम करा। मैं, अरे वो चीज मैं बता सकूं, कड़े मिल लिया है, बता दूंगा। तेरा उस बात का हम ना बोल सकते ओपनली, लेकिन हमने तेरा वही बता दूंगा, अगर कित मिल लिया था, अगर बूझना चाहोगा तो लाइव आके बता दूंगा, अगर बूझना चाहोगा तो भाई। नहीं, ठीक है ना? इतना ही सपोर्टिव बना है ना, तो हर सही आदमी होगा ना, वो हर जगह बोलेगा, ठीक है? न्यू को ना, अपना बस बतेरा लाइव हो गया भाई। या ये बात बताने ते ही आप लोग आए बीच आए थे, बार बार हम नहीं आओगे लाइव, क्योंकि यो एक काम नहीं भाई, पहलवानी भी करे हैं, जो हमारी लड़ाई है वो हमारी कोर्ट में भी चल रही है, और ट्रेनिंग भी करना रे भाई, एशियन गेम्स है, वर्ल्ड चैंपियनशिप है, दो बड़े टूर्नामेंट है, ठीक है ना? तो यही जो लड़ाई लड़ी थी हमने, पर किसी ट्रायल की कुश्ती में जान की लड़ाई ना लड़ी थी हमने। जो लड़ाई लड़ी थी लड़कियां की, सबसे बड़ी लड़ाई थी हमारी लड़कियां की, सेकेंडरी थी सारी चीज। और जिस रूल के ऊपर इन्हें यो करया ना, यो रूल भी उन्हें के गुरु ने बना रखा ब्रजभूषण ने। जब कि जा रहे थे ये यो के रूल बनवाने लाग रहे हो, अपनी मर्जी का रूल बना, जब कौन बोले ये कि मैं भी खुद जाओ थे ना। अरे तो खुद जाए भी 5-7 साल हो ले छोड़े, जब भी ना बोल्या, कि मैं भी ना बोल्या। ब्रजभूषण के खिलाफ क्यों बोल लगा? बेरा ने हमने के उठा रखा उसका, इतना बुरी तरह रहता है क्या? तो हमने वोट ना मांगे के ज्यादा नाराज हो रहा है के? मैं तो वोट मांगने भी गया था, मैं तो वोट मांगने भी गया था। मांग लिया है के, फिर भी नाराज हो रहा है भाई, फिर तो कि बड़ी गलती हो रही है। चलो ठीक है भाई, ये चीज बताना आए थे। धन्यवाद भाई, सारे भाई राम राम दोबारा थे। और कोई गलत चीज लिकड़ गई हो उसके लिए माफी चाहे हैं, ठीक है। पर इस समाज के ठेकेदार थोड़े सावधान रहियो भाई। वो है बस, समाज ने बहुत सपोर्ट करया है, बहुत वो करया है, बहुत गलत लागण लग रहा है कि हम इसी सिचुएशन में बैठ के ना बार बार बोलना पड़ रहा है और बहुत बताना पड़ रहा है। बहुत सारे लोग समाज के ठेकेदार बन रहे हैं ना, हमारी भावना, ये दो तीन बहुत सारे लोग बिना बोले भी हमारी भावना समझे हैं। इसी बात ना है कि नहीं समझते, लेकिन फिर भी हम वो है कि इस तरह वाले आदमी जो जहर घोल के ना कुश्ती ना पाड़ ल्यावांगे, न्यू कर ल्यावांगे, ना हो पावे। परमात्मा ने हर इंसान में, बुरे आदमी में इतनी ताकत दी है, जितना वो अपना यूज कर सके, उसने अपनी सारी ताकत यूज कर ली, ना हुआ उसका किम्मे भी। भलाई बहुत ज्यादा है इस दुनिया में, और भलाई ना ढक्या रह क्या तभी। किसे ताकत लगा लियो, कितनी कुछ कर लियो, भलाई तो भलाई रहेगी। सच्चाई ना मुड़्या रह क्या तभी। सच्चाई बोले तो हर उस पर बोल, छोड़ क्या सब क्या ही ना, न्यू कह आयो तो इस टिप, अरे तो दे के आ ना, बोले क्यों है? पहले दे के आ, किसे बालक खातर, किसे पांच चार बालक का नौकरी लगवा, जब ये ओलंपिक के बाद में जब ये 100-200 बालकां पर बैन लगाया था ब्रजभूषण ने, कंपटीशन खिलाया था जबरदस्ती, वो बालक खेले कोन थे, उन बालकां बैन लगाया था, जब तू कोन बोल्या किमे मैं भी? अब जूनियर बालकां पर बैन लगाण लाग रहे हो, 100-200 बालक थे, किमे भी नहीं चुसक्या। इब बिराणे क्यूकर उसने याद आगी कि हाँ, मैं कुश्ती ते भी हूँ। मैं तो सोची थी, मैं भूल रहा है कुश्ती ते कोनी, कोई आदमी कोनी म्हारा कुश्ती का। मखा, हमने आगे जाणा पड़े। हमने क्यों आगे जाणा पड़ता, जब ये कुश्ती के इतने भलाई आले आदमी पहले बोल पड़ते, तो म्हारा बरगे बालकां तो जो 4 साल का गेम बच रहा था, हमने क्यों अपनी जिंदगी दाव पर लगाणी पड़े? भले आदमी जब पहले कित थे तामी, म्हारा समझ में ना आती। ज्यूं ही हम बोल रहे हैं, जब सारा का तारा है, वो जीभ भी लिकड़ आई, कान भी लिकड़ आई। एक चीज और मैं बताऊं हूँ, ये कहते ना कि बोले धरने पे तो ये भी थे और भी थे, धरने पे 35 दिन लगातार हम सात आदमी थे, जब क्यों ना आए कोई? धरने पर तो ये सारे भाज गए थे। धरने पर तो सारे नहीं, न्यू कह ना, धरने पर बैठे तो इस चीज का फायदा। अरे धरने पर तो सात थे, दो का ही करया उनने, तो पांच कित सैं? उन बालकां ने किसका मोरनी का बाठा मार रखा था? संगीता ने के कर रखा था? जितेंद्र जो है वो हमारा परिवार का, उसने के कर रखा था? साक्षी ओलंपिक मेडल ले रही है, उसने के कर रखा था? हमने खुद दुख हो, हुण क्यों ना करया? हमने तो ट्रायल का ही मौका मांग्या था, ट्रायल का मौका भी ना दिया। हमारी चाल तो थी ये, हम तो फिर सातां सीधा सिलेक्शन करवावां, हमारी चाल थी तो। उन बालकां ने किसका के बिगाड़ रखा था? मेहनत तो उनने भी कर रखी थी, लेकिन ना कर भाई, म्हारा हिसाब तै फेडरेशन चालती, म्हारा हिसाब तै स्पोर्ट्स मिनिस्ट्री चालती, तो फिर अनीत हम के का के करवा लेते। म्हारे हिसाब तै कुछ ना चलता, हम तो संघर्ष करण लाग रहे हाँ। संघर्ष में साथी बणो ना, अपने मतलब ती तो सबने सपोर्ट चाहिए कि मन्ने सपोर्ट दो, म्हारी ट्रायल ना होती या म्हारे खातर न्यू हो गया। अरे भाई, जब कुश्ती की, सिर्फ कुश्ती की लड़ाई आ रही थी, जब तामी आगे स्यामी बैठ जाते, जब तो सब न्यू सोचे कि हम ही क्यों निशाने पावां, ब्रजभूषण कदे मरवा दे, म्हारा के मतलब सै कदे भाई। घणे आदमी तो न्यू कह रहे थे, कदे उल्टा ही ब्रजभूषण आ जा। अरे मखा कुश्ती है, अगर तगड़ा होगा तो ब्रजभूषण आए पाछे भी जागा। हाँ। ब्रजभूषण पां पकड़े थोड़ी खींच लेगा। वो है तो, अरे जब अपना उस ब्रजभूषण आ जा, आधे तो कोच भी ना आए, अक म्हारा नाम कट जाएगा, क्या मत है। इब भी एक आधे कोचां ने तो जब न्यू भी तो कही थी, जब कैंप में थे, जब कैंप वाले कोच, मैं बता दूं, कैंप वाले कोच बोले कि ब्रजभूषण रहेगा ना, तो बोले हम वफादार कहलावांगे, और ब्रजभूषण चला गया तो हम शहीद कहलावांगे। ये कोच कह थे, जो हमारे सीनियर कैंप के कोच है, चीफ कोच और वे फलाने धकड़े सारे। और उन्हें कोचां की वो ले रहे हैं, इब कि वो कोच न्यू बोल्या, वो कोच न्यू बोल्या। अरे भाई, वे कोच कमेटी में बैठ के डिसाइड करे हैं, के करे हैं, के ना। क्यूं लिया है यो डिसीजन लेणा में वो बैठा था, जब क्यों ना बोले वो उड़े? नहीं, वो चीज चलो, वो कोर्ट के थ्रू गए हैं, कोर्ट की होगी वो चीज। एडहॉक कमेटी ने भाई समय मांग्या था, भाई आगे भी मांग्या, उनने ना मिल्या समय, वो चीज अलग है मैटर। यो मैटर अलग है ना, जो ये बरसाती मिंडक लिकड़ रहे हैं, जो भरम फैलान लाग रहे हैं, जो खुद उस चीज का फायदा ठाकर इब कुश्ती की अपवित्रता होने लाग रही है। कुश्ती की पवित्रता देखते हुए, मेरे भाई, कुश्ती की पवित्रता तो उस दिन दिख गई थी जिस दिन जब छोरियां की जब लड़ाई आई, इज्जत और मान सम्मान की, जब आगे ना आए थम, उस दिन दिख गई थारी पवित्रता, तम कितने बड़े। जब तो सबूत मांगे थे, सबूत तो पुलिस धोरै ले लो ना जाके सबूत, सबूत मांगे थे। घर में माँ, भाण, बीवी, बेबे कोई तो होगी, उन धोरै बूझ तो ले बजा के ने। अगर छोरी गैल न्यू होवे तो कुकर के सबूत दिया करे छोरी, कुकर दिया करे सबूत, के बताया करे वा? और सबूत दिया करे। चलो ठीक है, तो विनेश इतना ही भतेरा। सारे भाइयां ने राम राम भाई, दोबारा हम लाइव आवेंगे। बस सब तब क्योंकि उनका तो काम यो है। इतना बदनाम करण खातर ये आदमी, रुक जाओ, चुप हो जाओ, कोई बात नहीं। अगर गलत लग गया तो सारे साथ में बैठो, फिर अगर बताने लगी सारी कुश्ती जगत सारा एक जगह बैठ जाओ, किसी चीज की जरूरत कोनी। हमने ट्रायल लेणी है ना, न्यू कहो तम ठाडे और हम बोदे, हाँ, तो कुश्ती जगत खुद करवा देगा, जरूरत कोनी किसी की। और फिर हम बैठ के बात कर लो, एक बार बैठ के बात कर लो। बात करो, चलो। सारे इकट्ठे हो गए एक बार कुश्ती जगत है। और के मत म्हारे सवाल होंगे, के मत थारे हैं जो थम ले रहे हो, थारे के सवाल के हम जवाब देंगे, म्हारे ही थम दे दियो। और जित गलत होंगे हम मांगेंगे, कह दी और जो कहोगे वो छोड़। कह दी हम कुश्ती छोड़ के हम दूर चले जाओगे कुश्ती से। और बताओ, इस तै बत्ती और क्या कर सके, कुश्ती से दूर चले जाओगे। ना, अगर ये न्यू कह ब्रजभूषण अगर भगवान है ना, तो हम उसका केस बिठा लेंगे इसी बात से। तो ब्रजभूषण भगवान है, सब कुछ करांगे, ये कहवा दो इन धोरै तै। यो जरूर आणा चाहिए, यो भाई कदे लुकदा हांडै फिर। यो जो फेसबुक पर लाइव बैठा नहीं, इसने जरूर ले यो मीटिंग में। वो गल है, इधर तो काम धंधा तो है कोन्या। कोई काम धंधा तो है कोन्या। बेचारा अपनी राजनीति चमकाण ते रोज आग लाई बैठ जाए। एक वो भाई है, एक वो किसान आंदोलन में घी के पीपे चोरता था, उड़े पिट कै आया था। इब वो ठेकेदार बन रहा, बोला, म्हारी छोरी छुट्टी दे है। थारी छोरी है तो भाई, या किसकी छोरी बैठी है, या भी तो थारी होगी। पर असल में तो थारी सोच ए कोन्या। इनकी सोच वो है ना, समाज ने तोड़न की, एक वो भाई बोला, मैं तथ्य के साथ बोलता हूँ। वो ढोंगी जो ब्रजभूषण ने बला बला सम्मानित करे है, ब्रजभूषण को कह हुए वो बोल रहा है। बस वो है एक लास्ट में कि कुश्ती ने बदनाम ना करो, जो भी है कुश्ती जगत बैठ के फैसला लियो ना। ये फेसबुक का पे बोल रहा है, इन्हें पकड़ो, न्यू कह, न्यू क्यूकर बोलण लाग रहे हो तुम किसी के खिलाफ भी, चाहे कोच हो चाहे खिलाड़ी हो, कट्ठे बैठ जाओ। और जिस दिन कुश्ती जगत कट्ठा बैठ गया, के ब्रजभूषण और के ब्रजभूषण के पिल्ले। पाछे ते सॉरी भी बोल जा भाई। हाँ, पिछली बार गलत बोला था माँ बाप के बारे में, फिर माफी मांगदा हांडा था फोन पर, मेरे ते गलती हो गई। फिर सॉरी बोल जा है। जब बात हम, अगर परिवार के ऊपर बात आओगी तो परिवार पर हम भी बोल जाना है। मेरे परिवार पे बात आई, हम भी बोल जाना ये चीज, सारी चीज हमने बेरा सारी चीजां का, ठीक है ना? हर चीज की लिमिट हो है। इब वो कोचा के बारे में उल्टा बोल गया, कोचा तो गलती होगी जी, गलती होगी जी। कहण ला रहा, इस फेसबुक पे आके फेसबुकिया मत बन, अपनी इमेज ने खुद संवारो, ना कि दूसरे का सहारा लेके। और एक, मतलब जिस पे सेक्सुअल हैरेसमेंट के केस लाग रहे, पहला कितने केस लाग रहे, उस आदमी ने बचाण ते तुम कितने करोगे भाई, कितने करोगे? कुछ शर्म कर लो, ठीक है ना? इतना ही है, सारे भाइयां ने राम राम। और कोई गलत चीज होगी उसके लिए सॉरी, पर इसे जो ये दो तीन इब जो समाज में लिकड़ कै आए ना, अक भाई हम समाज के ठेकेदार हैं, उन ते बच कर रहियो भाई, ठीक है ना? सारे भाइयां ने राम राम, जय हिंद, जय भारत। धन्यवाद जी सभी को।